जय झूलेलाल दोस्तों। अॼु असां ठाहींदासीं पोटली अचार, जंहिंखे सिंधीअ में चइबो आहे भिंडीअ जी खटाइण। इन में भिंडीअ जो इस्तेमालु न थींदो आहे, पर नंढियूं नंढियूं पोटलियूं ठाहे करे खटाइण ठाही वेंदी आहे, जंहिंखे पोटली अचार या भिंडीअ वारी अचार बि चइबो आहे। और इहा अगरि खुलियल हूंदी त इनखे चइबो आहे शिकारपुरी कद्दूकश कयल खटाइण। अचो त शुरू था कयूं पिया। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। इहो उहो चैनल आहे जंहिं ते तव्हांखे सिंधी रेसिपीज़ मिलंदियूं, उन खां सवाइ सिंधी ट्रेडिशन, सिंधी कल्चर हुजे, असांजी रीति रस्मूं हुजनि, हिकु हिकु वीडियो मां पंहिंजे चैनल ते अपलोड कंदी आहियां। ॾिण वार हुजनि, ॾिण वारनि ते कहिड़ो खाधो ठहंदो आहे, हिकु हिकु मुंहिंजे चैनल ते आहे, त ज़रूरु चेक कजो। अचो त रेसिपी हाणे शुरू था कयूं पिया। इन खटाइण जे लाइ राजापुरी अंबड़ियुनि जो इस्तेमालु कबो आहे, जंहिंसां इहा खटाइण ॾाढी बढ़िया ठहंदी आहे। त हिते मां किलो अंबड़ियूं खयूं आहिनि, उन्हनि खे चङी तरह धोई करे असां साफ़ करे वठंदासीं कपिड़े जो इस्तेमालु करे। उन खां पोइ इनखे असां छिले वठंदासीं। छिलण खां पोइ इनखे कद्दूकश करणो आहे। त कद्दूकश करण लाइ तव्हां सांचे जो इस्तेमालु कयो या फूड प्रोसेसर जो इस्तेमालु कयो, जीअं तव्हांखे ईज़ी लॻे। ॾिसो, हे मां अंबड़ियूं जेके आहिनि कद्दूकश करे रखियूं आहिनि। इन में गॾु असां विझंदासीं अधु कोप थूम। इन्हनि अंबड़ियुनि सां थूम बि विझबी आहे, जंहिंजी टेस्ट ॾाढी बढ़िया ईंदी आहे। पोइ इन में सभु मसाला विझबा। सभिनी खां पहिरियों विझंदासीं लूणु। लूण खां पोइ विझंदासीं असां हिन में अंबड़ियुनि जो मसालो। इहो अंबड़ियुनि जो मसालो कीअं ठाहिजे, इन जो वीडियो मां पहिरियों ई अपलोड करे चुकी आहियां, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में आहे। तव्हां चाहियो त इहो मसालो ॿाहिरां रेडी थियल बि वठी सघंदा आहियो। त इहे 4 टेबल स्पून असां मसालो विझंदासीं। उन सां गॾु इहे खटाइण जेका आहे, इन में शुआरनि जो इस्तेमालु थींदो आहे, त 10 खां 12 शुआरा विझंदासीं किलो ते। इहा मेजरमेंट मां सभु किलो खटाइण जी ॿुधाई आहे, यानी किलो अंबड़ियुनि जो इस्तेमालु करे। शुआरनि खे धोई करे ॿिनि हंधनि में कट करे पोइ विझणो आहे, उन्हनि मां ककड़ी कढी। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं कौड़ो तेल। हिकु कोप पहिरियों हुनखे बॉइल कंदासीं, बॉइल करे थधो करे पोइ इस्तेमालु कंदासीं हिन जो। इन खां पोइ हिन में विझणो आहे विनेगर यानी सुरखो। 4 खां 5 चमचा विझंदासीं किलो अंबड़ियुनि ते। ही सभु मेजरमेंट जेके आहिनि मां किलो अंबड़ियुनि जे हिसाब सां ॿुधाए रही आहियां। इन में असां 4 खां 5 चमचा सुरखो विझंदासीं। इनखे चङी तरह मिक्स करणो आहे ऐं मिक्स करण खां पोइ इन में विझंदासीं असां सॼा मसाला। कुझु त अंबड़ियुनि जे मसाले में पियल आहिनि, बाक़ी कुझु विझंदासीं, जंहिंमें आहे सौंफ। 1 चमचो सौंफ विझंदासीं। उन खां पोइ 1 चमचो कारा मिर्च सॼा। उन खां पोइ विझंदासीं तेज पत्तो। 4 खां 5 तेज पत्ता भूरे करे विझंदासीं, यानी क्रश करे। इन खां पोइ विझंदासीं असां वॾा फोटा। 2 वॾा फोटा खोले विझंदासीं। नंढा फोटा अंबड़ियुनि जे मसाले में आहिनि, इन करे मां हिते न विझी रही आहियां, पर तव्हांजे मसाले में अगरि न हुजनि त तव्हां हिते 4 नंढा फोटा विझिजो। हिते असां लौंग ऐं दालचीनी बि विझी सघंदा आहियूं, जेके ऑप्शनल आहिनि। चङी तरह मिक्स कंदासीं। सभु मसाला विझी करे इनखे चङी तरह मिक्स कंदासीं। जीअं त नालो आहे पोटली अचार या भिंडीअ जी अचार, जंहिंमें नंढियूं नंढियूं पोटलियूं ठाही वेंदियूं आहिनि, जंहिंमें ऊनी कपिड़ो खणबो आहे। पर मूं वटि हाणे अवेलेबल न हो, त मां हुनजी जॻह ते रुमाल जो इस्तेमालु करे रही आहियां। रुमाल खे चङी तरह गरम पाणी में धोई सुकाए यूज़ कयो आहे। तव्हां हिते मसलिन क्लॉथ यानी कॉटन जो बिल्कुलु सनो कपिड़ो जेको ईंदो आहे, उनजो इस्तेमालु करणो आहे। और अहिड़े नमूने नंढियूं नंढियूं पोटलियूं ॿधणियूं आहिनि। न ते धागो न त कपिड़े जो टुकर ई ॿधंदासीं और हिन तरह नंढियूं नंढियूं पोटलियूं ठाहींदासीं। त अधु खटाइण मां पोटलियूं ठाहे रही आहियां, अधु खटाइण मां ईअं ई रखंदसि। और ध्यानु रहे, जेॾी महिल असां पोटलियूं ॿधूं था पिया, हर पोटलीअ में 1 शुआरो ऐं 2-3 ॻड़ियूं थूम जूं हुजनि ज़रूरु। अहिड़े नमूने सभु पोटलियूं रेडी कंदासीं। पोटलियूं रेडी करण खां पोइ असां इनखे हिकु बरनी में बंदि करे रखंदासीं। त इहे पोटलियूं रेडी करे हिकु खणंदासीं बरनी। उन बरनी में विझंदासीं सभिनी खां पहिरियों लूणु। 1-1.5 चमचो लूणु विझी करे उन में अधु चमचो विझंदासीं हैड्र। हैड्र विझी करे इन में विझणो आहे गरम करे थधो कयल पाणी, लॻभॻि 1 वॾो कोप। उन सां गॾु 4 चमचा असां हिन में सुरखो यानी विनेगर विझंदासीं। जेके असां पोटलियूं रेडी करे रखियूं हुयूंसीं, उहे पोटलियूं हिन में विझंदासीं असां। पोटलियूं विझी करे इन जे मथां असांखे विझणो आहे कौड़ो तेल। गरम करे थधो करे असां हिन में कौड़ो तेल विझंदासीं, जीअं मथो त जेको आहे उहो तेल में हुजे और असांजी खटाइण जेका आहे ख़राब न थिए। इनखे ढके रखंदासीं असां। और बाक़ी जेका खटाइण आहे असां अलॻि बरनी में विझी रखंदासीं, जेका बिना पोटलियुनि जे आहे। मां जीअं ॿुधायो, अधु खटाइण मां पोटलियूं ठाहियूं और अधु खटाइण जेका आहे मां ईअं ई रखंदसि। हफ़्ते खन में हीअ खटाइण तयार थी वेंदी। ॾिसो, थोरो सो तेल मथां विझी रही आहियां, जीअं खटाइण जेका आहे ख़राब न थिए। तेल विझी इनखे ढके असां रखी छॾींदासीं। तव्हां चाहियो त इनखे उस में बि रखी सघंदा आहियो और लॻभॻि 6 खां 7 ॾींहंनि में इहा खटाइण रेडी थी वेंदी।
जेका पाणीअ में पोटलीअ वारी खटाइण आहे उनजी लाइफ जेका आहे घटि हूंदी आहे, पर जेका तेल वारी असां ईअं ई बिना पोटलियुनि जे खटाइण ठाही आहे त उनजी लाइफ जेका आहे जाम सुठी हूंदी आहे। 9 खां 10 महीना आराम सां इहा खटाइण हलंदी आहे, पर पोटलियुनि वारी जेका आहे उहो थोरो घटि टाइम हलंदी आहे, लॻभॻि 2 खां 3 महीना। ॾिसो हफ़्ते खां पोइ इहा असांजी खटाइण जेका आहे तयार थी वई आहे। इनखे मां उस में रखियो हो। इहा आहे असांजी थूम वारी कद्दूकश कयल अंबड़ियुनि जी शिकारपुरी खटाइण बिना पोटलियुनि जे, जेका ॾाढी टेस्टी आहे, डिलीशियस आहे। इन में थूम जी शुआरनि जी ज़बरदस्त टेस्ट ईंदी आहे। त हिकु दफ़ो ज़रूर ठाहिजो इहा, ऐं मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूर ॿुधाइजो त तव्हांखे इहा रेसिपी कीअं लॻी। ॾिसो शुआरनि जा पीसिस और ये असांजी पोटलीअ वारी खटाइण। जीअं मां ॿुधायो नंढियूं नंढियूं पोटलियूं ठाहियूं वेंदियूं आहिनि। इन खटाइण खे भिंडीअ जी खटाइण चइबो आहे, जंहिंमें भिंडियुनि जो इस्तेमालु त न थींदो आहे, पर नंढियूं नंढियूं पोटलियूं ठहंदियूं आहिनि। खटाइण खे कढण लाइ चमचे जो न त चिमटे जो इस्तेमालु करणो आहे। हथ जो इस्तेमालु प्लीज़ न कजो, न त खटाइण जेका आहे ख़राब थी वेंदी आहे। ये असांजी पोटली अचार तयार आहे। ॾिसो मां तव्हांखे हिकु खोले ॾेखारे रही आहियां। और जीअं मां ॿुधायो हिते मां रुमाल जो इस्तेमालु कयो आहे, तव्हां हिते बिल्कुलु मसलिन क्लॉथ जो इस्तेमालु कजो, फ्रेश नओं वठी करे। ॾिसो ये असांजी पोटली अचार तयार थी वई आहे, ॾाढी टेस्टी, ॾाढी डिलीशियस। त हिकु दफ़ो ज़रूर ठाहियो और मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूर ॿुधाइजो त तव्हांखे इहा रेसिपी कीअं लॻी, और अहिड़ियूं कहिड़ियूं रेसिपीज़ तव्हां मुंहिंजे चैनल ते ॾिसणु चाहियो था, मूंखे उहे बि कमेंट करे ज़रूर ॿुधाइजो। मां कोशिशि कंदसि उहे बि हिकु हिकु करे अपलोड कयां। अंबनि जो मुरबो, अंबनि जूं ॿियूं केतिरियूं खटाइणूं आहिनि जिन जी रेसिपीज़ मां पहिरियों ई अपलोड करे चुकी आहियां, उहे बि ज़रूर चेक कजो। अगर तव्हांखे मुंहिंजे चैनल ते रेसिपी या वीडियो पसंदि आयो हुजे त उनखे ज़रूर लाइक कजो, शेयर कजो और सब्सक्राइब कजो, और मुंहिंजी नई ईंदड़ वीडियोस खे ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूर क्लिक कजो। मूंखे इंस्टाग्राम और फेसबुक ते बि ज़रूर फॉलो कजो, और मुंहिंजे सफ़र में मुंहिंजो साथ ॾियण लाइ धन्यवाद। जय झूलेलाल।